रायरीकर एम एन न्यूज मध्ये आपले मनापासून स्वागत लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी आय पी एस सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत धडाकेबाज कारवाई करून अठ्ठेचाळीस किलो गांजांसह पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे यात बीड जिल्ह्यातील नितीन शिवाजी लेहने वय अडतीस संदीपान पाटलोबा गुट्टे वय एकोणचाळीस आणि गणेश सुरेश दराडे वय तीस या तिघांना अटक करण्यात आली आहे संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत केलेल्या वरील कारवाईमध्ये अठ्ठेचाळीस लोकांच्यासह एकूण चौदा लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस यंत्रणा घटनेचा सखोल तपास करत आहे सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहा पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण नितेश उर्फ बंटी कवडे अंकुश नायकुडे दत्ता शिंदे गणेश येळवंडे सुभाष शिंदे महेश थोरात यांचे पथकाने केली आहे पाहूया याबाबतचा एम एन शी बोलताना आय पी एस सत्यसाई कार्तिक काय म्हणाले नमस्कार मैं सत्य साई कार्तिक उप विभागीय पुलिस अधिकारी लोनावला पुणे ग्रामीण सात दो हजार चौबीस रोजी सुबह तीन बजे के आसपास लोनावला डिवीजन के स्क्वाड के सारे अधिकारी और कर्मचारी मिलकर एक लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में रेड किया था वहां पे कारला फाटा तेजस डाबा के पास एक गाड़ी को हम लोग ने चेक किया है गोपनीय इंफॉर्मेशन के आधार पर उस गाड़ी में अप्रोक्सीमेटली फोर्टी एट किलो गांजा हमको मिला है और उसके बाद तुरंत हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में गुना दाखिल करके जो तीन लोग थे उसमें गाड़ी में जो पुणे से कोपोली तक गांजा ट्रांसपोर्ट कर रहे थे वहां सप्लाई करने के लिए उनको अरेस्ट किया है आ, उनके साथ में हुई एसेंट गाड़ी फोर्टी एट किलोस गांजा और चार मोबाइल जब्त किए टोटल मुद्देमाल चौदह लाख साठ हजार का मुद्देमाल हम लोग में जब्त किया है ती, इसमें तीन आरोपी के नाम है नितिन शिवाजी लेने संदीप भुट्टे और गणेश दराड़े तीनों बीड़ के रहने वाले हैं तीनों को हमने अरेस्ट किया है और तीनों अभी पुलिस कस्टडी में धन्यवाद you <laughs> अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद